हाँ भाई नमस्कार। हमरा और दोस्त प्रकाश सिंह आज एगो और वीडियो लेके आयल बनी। तो ऐसे ही हम देखत रहनी एगो दोस्त से बात होत रहे कि अभी डॉलर के रेट कितना चलता, रुपया में रुपया गिरल बा ऊपर भइल बा। इ सब रुआ लोग भी न्यूज़ में बहुत सुनत होके हम लोग। तो हम सोचनी जरा देखी कि भाई इतिहास में डॉलर के रेट का रहे, क्या कि बहुत सारा न्यूज़ हमने के मिलेला। 1947 में 1 रुपया रहे $1 के, और बहुत चीज़ हमने के सुने के मिलेला। तो हम सोचनी जरा रिसर्च करी, देखी का चलता, कैसे डॉलर के रेट के का भइल। तो ऐसे ही देखते देखते हमरा के बड़ा इंटरेस्टिंग फैक्ट मिलल, और हम एगो दोस्त के समझाए के कोशिश कैनी है। तो सोचनी है कि काहे न रउआ लोग के भी बताई कि का चलता दुनिया में। और जौन हम बोला तनी वो 100% एकदम ऐसे के ऐसे ही ना होखेला, मार्केट में थोड़ा बहुत ऊपर नीचे होखेला। लेकिन हम एगो रउआ लोग के एगो बॉल पार्क एगो नंबर दे देतनी कि जैसे रउआ लोग के समझ में आए कि आखिर डॉलर और रुपया के इतना हल्ला काहे होखेला, और का ओमे बात बा कि हमनी के महंगाई के डॉलर के रेट से का लेवे देवे के बा। ठीक बानू। तो हम ऐसे ही देखा तनी कि 1947 में अगर हम रउआ के $1 देम तो बदले में हमरा के मिलित कहाँ गइल 4 रुपया 16 पैसा। ठीक बा। तो ई रहे 1947 में। फिर भइल ऐसे ही 10-15 साल कर करके देखी तो 1960 तक लगभग 4 रुपया 76 पैसा। उहे चीजवा में रहुआ के हमरा के 4 रुपया 76 पैसा देवे के पड़ी। $1 हम रहुआ के देम। और फिर 1970 होत होत रहुआ से हमरा के मिली 7.5 रुपया। 1980 में लगभग सेम बा 7.5 और 7 6 80। तो ऐसे ही करते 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 धीरे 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 रुपया खिसकते खिसकते 1990 तक पहुंच गए 17। माने अब हम रउआ के अगर $1 देम तो बदले में हमरा के रउआ 17 रुपया 50 पैसा देम। ठीक बा। और करते कराते 1998 तक वो 36 से एगो बड़का जंप मरलक 41, मतलब कि 5 रुपया के, जौन अपने आप में 15% के लगभग हो गई। फिर एने से ही 41 से 43, 43 से 44, 47, 2000 के बाद बहुत ज़्यादा दुनिया में फाइनेंस के चेंज आइल बा। हमनी के देश में भी अ, अ, जौन बहुत सारा फाइनेंशियल जौन चेंज भइल रहे। नया नया टेक्नोलॉजी आइल ह, आईटी बूम करे लागल। तो ओकरा बाद भारत भी ग्लोबल नक्शा पर दिखे लागल है 2000 ईस्वी के बाद। तो अगर डॉलर और रुपया के देखी तो रुपया खिसकल जाता 2003 में 46, 5 में 44। फिर 2007 में मंदी आयल रहे। तो थोड़ा सा भारत के पोजीशन ठीक रहे, क्या कि दुनिया के बाकी कंपनी सब बर्बाद हो गए रहलन सन, बड़ बड़ कंपनी। तो 2008-9 में 43। अब फिर 2009 से 48, 10 में 45, करते कराते 12 और 13 पहुँचते पहुँचते ही 56 रुपया पर पहुँच गई। 2014 में ही 62। और ओकरा बाद से 1-2 साल तक तो ये ठीक रहे 62, 66, 67, 17 तक। लेकिन फिर 18 के बाद 70, 1 साल तक तो सेमे रहल 70। फिर सीधे जंप मरलक 76। और पिछला साल पता न कब के ये आंकड़ा है जौन 74 दिखावता, लेकिन बहुत दिन तक ये 70 से 80 के बीच में चलत रहे पिछला 2-3 साल में। अब फिर ओकरा बाद अभी 80 के ऊपर चल गई बा, और कुछ दिन से ही 80 के ऊपरे बैठल बा। तो अब लागत नहीं है कि 80 से नीचे जाई। अब केहू बोली कि भाई ऐसे हमनी के का फर्क पड़ता। तो जहाँ तक फर्क के बाद बा, हम एगो बहुत अच्छा एग्जाम्पल, बहुत अच्छा उदाहरण एगो लेके आयल बनी। क्या कि हम बहुत दिन सोचत नहीं का उदाहरण दी। नॉर्मली लोग कोका कोला के बात करेला क्या कि वो विदेशी कंपनी है, और सब लोग ओकरा के पिए नहीं सन, तो हमनी के पता बा। लेकिन हम एगो नया एगो एग्जाम्पल लेके आवत नहीं। जैसे हम अभी रिसर्च करत नहीं हाँ, तो आईफोन 14 ठीक बा। ऐसे ही आईफोन के जौन दाम बा अमेरिका में, एजा $800 दिखावता, जौन टैक्स वैक्स मिला के 850, $900 के लगभग हो जाला। और अगर एकरा के इंडिया में मंगाएम तो बीच में जौन कस्टम टैक्स और थोड़ा बहुत जौन पैकेजिंग और भेजे के जौन मिली, तब मिल मिला करके एकरा के पकड़ी कि $100 के लगभग कोनो डिस्ट्रीब्यूटर के $1000 के लगभग पड़त हुई। अगर देखे में जा तो ई दिखावता 79,900 इंडिया में। ठीक बा। और अगर एने पीछे आएम तो 81 रुपया चलता। तो अगर एकरा के अगर थोड़ा बहुत ऊपर नीचे करके देखल जाओ तो हमनी के जौन आईफोन जौन अमेरिका में लगभग 900 में मिलेला, और थोड़ा बहुत पैकेजिंग और शिपमेंट ये सब मिला जुला के थोड़ा ऊपर जोड़ दी, क्या कि दूसरा देश से आवेला, तो $1000 के ई पड़ता। $1000
81 के हिसाब से 79,000 रुपया, तो घुमा फिरा के एगो बात करे खातिर बनाओ तनी कि $1,000 माने 80,000 रुपया में हमनी के आईफोन मिलता आज दिसंबर 2022 में। अगर इहे आईफोनवा $1,000 के रही और इहे अगर हमनी के खरीदे के होई 2021 में तो 74,000 रुपया में मिली, 2015 में ये 62,000 रुपया में मिली। और हमरा के याद बा जब 2008-9 में हम इंडिया गल रही हाँ तो आईफोन सबके दाम कुछ 40-45 हज़ार रुपया के लगभग रहत रहे, 50,000 भी। वर्जन कौन सा ले तनी ऊपर डिपेंड करी। तो एजा देखी तो उहे $1,000 के सामान के दाम 48,000 रुपया रहे। 2010 में 45,000, 2000 में यह आईफोनवा हमनी के मिली 44,000 में। 1990 में अगर ये आईफोन रहित $1,000 एक दाम रहित तो ये मिलित हमनी के 17,000 रुपया में। और एक और एग्जाम्पल लेम, 1960 में यह आईफोन हमनी के मिली 4,700 रुपया में, ठीक बा, 5,000 रुपया से कम। तो कहे के मतलब बा कि सामान उहे बा, ओकर दाम उहे बा, जैसे ये आईफोन हो गए, सामान उहे बा, दाम उहे बा, लेकिन समय के साथ जैसे रुपया गिरत जाता तो कैसे हमनी के ज़्यादा पैसा एमे देवे के पड़ेला, काहे कि ये सामान हमनी के देश के नहीं के। अब हमनी सबके नु विदेशी सामान से घिरल बानी सन, चाहे अमेरिका में रह, चाहे इंडिया में रह, चाहे दुनिया के कोनो देश में रह, हमनी सबके हाथ में कोनो न कोनो विदेशी सामान बा। और सब विदेशी सामान के जौन धंधा होखेला वो डॉलर में होखेला। तो ऐसे हमनी के जौन ई डॉलर के जौन रेट बनू ई हमनी के ज़िंदगी में बहुत ज़रूरी बा, काहे कि ई बहुत सारा चीज़ के डिफाइन करेला। सैमसंग के टीवी विदेश से आवता, एप्पल के आईफोन अगर रउआ नइखी भी यूज़ करत तो हाओमी और चाओमी और पता ना कौन कौन, ओप्पो, ई सब फ़ोन विदेश से आवेला। तो इस सब में रुपया के जौन डॉलर के जौन वैल्यू बा वो बहुत बड़ा रोल प्ले करेला। तो खाली बस इहे हमरा के बोले के रहे कि कैसे बहुत लोग के नइखे पता कि डॉलर के रेट अगर भाग गईल तो उसे हमनी के आपन आमदनी और घर के खर्चा पर कैसे इम्पैक्ट पड़ेला। तो इहे इम्पैक्ट पड़ेला कि जौनो सामान में कोनो विदेशी टच बा उ सामान महंगा हो जाई, काहे कि विदेश से आवता, ओकर दाम तो उ अपन डॉलर में ली। अब तहार रुपया अगर गिर गईल तो ओकरा के उसे का मतलब, उ तो अपन भाई डॉलर में रुपया मांगी, उ तो मांगी भाई हमरा के $1,000 तू दे दो। अब तार $1,000 81 रुपया के बाकी ₹1 के बा, उसे ओकरा के का मतलब। तो ई एगो हो गई। अब एमे बहुत लोग आर्ग्यूमेंट करी लोग कि ना ये ऐसे ही ना चलेला, तो हम कहत नहीं कि हाँ ऐसे 100% ना चलेला। कुछ कुछ एक दूसरा देश के बीच में टैक्स के कितना हिसाब किताब बा, ओकनी के बीच में ट्रीटी कैसन बा, आयात निर्यात के बहुत सारा चीज़ में फैक्टर करेला, लेकिन वो फैक्टर 10-12-15% तक प्राइस के ऊपर नीचे करी। लेकिन मोर और लेस राउर जौन प्राइस बा वो ऐसा ही भागी। मतलब कोनो एगो सामान के दाम अगर 2000 ईस्वी में अगर 44 रहे तो उस सामान के दाम आज 81, मतलब लगभग दुगना हो गए बिना कोनो दाम बढ़ाइले। एकरा बाद जौन दाम बढ़ता तो अलग बात बा। ई आईफोनवा आज 1,000 के जब वो 1100 हुई तो ये 81,000 जौन बा और 88,000 हो जाई और 90,000 हो जाई। तो इहे सब फैक्टर हम सोचनी जरा सा रउआ लोग के साथ शेयर करी। एमे हमार कोनो पर्सनल कोनो गोल नहीं खे, बस हम सोचनी बहुत अच्छा आंकड़ा दिखल है, सोचनी काहे ना रउआ लोग के भी थोड़ा बता दी। और फिर बस यह बा, फिर अगला बार मिलेम अगला कोनो वीडियो के साथ। तब तक खातिर बहुत बहुत नमस्कार।